नाज़िन मुल्क में कोरोना वायरस वेके वधीक 62 मरीज़ फोत थी विया आहिनि। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मराठी जो रिपोर्टर मदثر राजपूत। जी मदثر, छा तफ़सील आहिनि? जी, नेशनल कमांड ऑपरेशन सेंटर पारा जारी कयल अखरनि मुताबिक़ मुल्क भर में मजमूई तौर ते हिन वक़्तु जेकी अदादोशुमार ॿुधाया विया आहिनि उन मुताबिक़ 57 जेके मरीज़ आहिनि उन्हनि जी मौत रिपोर्ट थियूं आहिनि ऐं इन सां गॾोगॾु जेके 48 ॼणा आहिनि उहे हॉस्पिटल में उन जी मौत रिपोर्ट थियूं आहिनि। नाज़रीन खे हिकु सुठी ऐं अहम ख़बर बि नेशनल कमांड ऑपरेशन सेंटर पारां जेके अंग अखर जारी कया आहिनि उन में इहा बि ॿुधायो वियो आहे त आज़ाद कश्मीर, गिलगित बल्तिस्तान ऐं बलोचिस्तान में अहिड़ो को बि पेशेंट न आहे जेको वेंटिलेटर ते हुजे ऐं पूरे मुल्क में हिन वक़्तु तक़रीबन 267 पेशेंट्स अहिड़ा आहिनि जेके वेंटिलेटर ते मौजूदु आहिनि। इहा शइ ॿुधाईंदा हलूं त इन खां पहिरीं 2 हफ़्ता पहिरीं 15 ॾींहं पहिरीं हिकु वॾी तादाद हुई जेकी तक़रीबन 550 खां मथे पेशेंट जेके हुआ उहे वेंटिलेटर ते मौजूदु हुआ ऐं वेंटिलेटर जी जेकी ऑक्यूपाइड पोज़ीशन हुई जेके हुन ते पेशेंट्स मौजूदु आहे उन जो अगरि 30 खां मथे रिपोर्ट कयो पियो वञे। पर हिन वक़्तु कुझु सूरत जेके अदादोशुमार अंग अखर मिली रहिया आहिनि नेशनल कमांड ऑपरेशन सेंटर पारां उन मुताबिक़ कोरोना जी सूरत ऐं पेशेंट्स जी जेकी तादाद आहे उन में घटिताई अची रही आहे। मजमूई तौर ते जेके वेंटिलेटर ऑक्यूपाइड आहिनि उन में मुल्तान में 37% आहिनि, लाहौर में 35%, पेशावर में 28%, इस्लामाबाद में 23% आहिनि। ईअं साॻी रीति ऑक्सीजन बेड जो बि अंग अखर कुझु इन रीति आहिनि त के ऑक्सीजन बेड आहिनि उहे पेशावर में 42%, मुल्तान में 23%, कराची में बि 23% ऐं लाहौर में 21%। ऐं मजमूई तौर ते एक्टिव केसिस जेकी वॾी पहिरीं 31,000 जे लॻभॻि हुआ त हाणे अॼु जेको अंग अखर आहे गुज़िरियल 24 कलाकनि जो उन मुताबिक़ 30,225 एक्टिव केसिस आहिनि ऐं हिन वक़्तु जेके अंग अखर में इहो ॿुधायो वियो आहे त पूरी मजमूई तौर ते जेके अमवात रिपोर्ट थियूं आहिनि हिन वक़्तु ताईं उहे 12,150 थी चुकियूं आहिनि ऐं सभ खां घणियूं जेके अमवात रिपोर्ट थियूं आहिनि उहे पंजाब में थियूं आहिनि ऐं रोज़ जी आदादोशुमार ॿुधायो वेंदो आहे त केतिरा हॉस्पिटल एक्टिव आहिनि कोरोना जी पेशेंट जी ट्रीटमेंट जे लाइ। त हुन में ॿुधायो आहे त 631 हॉस्पिटल एक्टिव आहिनि ऐं मजमूई तौर ते 2,189 जेके पेशेंट्स आहिनि उहे कोरोना जा हॉस्पिटल में इलाज कराए रहिया आहिनि। मुदثر, जी महिरबानी।